नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान यूट्यूब चैनल। अभी छालीवुड स्टारडम सिनेमा अवार्ड चलत हे रायपुर में और रंगारंग कार्यक्रम चलत हे और हमर बीच में छत्तीसगढ़ के जाने माने सुपरस्टार प्रकाश अवस्थी सर, जेला आप मन मया में देखे हो, मया 2 में देखे हो, टूरा रिक्शा वाला जैसे कई सुपरहिट फिल्म दे चुके हैं, हमर बीच में हवे प्रकाश अवस्थी सर। और बात करथन हमर प्रकाश अवस्थी सर जी से और छालीवुड स्टारडम सिनेमा अवार्ड चलत हे, एखर बारे में आप मन का बोलना चाहू सर? बहुत ही अच्छा प्रयास है और ये सिलसिला चलते रहना चाहिए। एकर से कलाकार मन के उत्साहवर्धन होथे। मैं धन्यवाद देहूँ अरुण बंछोर जी ला, केसर मैडम ला, योगेश अग्रवाल जी ला कि इस तरीके के आयोजन करके कहीं ना कहीं छॉलीवुड के यहाँ के कलाकार मन के जिस तरीके से एक सपोर्ट करत हे, उत्साहवर्धन करत हे, बहुत ही काबिले तारीफ है, साधुवाद है, धन्यवाद है। अइसना चलत रहना चाहिए हमर इंडस्ट्री में। सर, हमर दर्शक मन ला बताहू, मोर मितान चैनल देखइया संगवारी मन ला, आप मन के आने वाला फिल्म के बारे में कुछ बताना चाहू सर? मोर फिल्म एक बन के रखा है, वो फिल्म के नाम है डेढ़ होशियार, ओला रिलीज नहीं कर पाए हूँ, काबर कि मैं अभी एक और बड़े काम करे बर जात हूँ, वो है लोकसभा के तैयारी में लगे हुए हूँ। मैं चाहता हूँ कि कहीं ना कहीं अगर कोई मुकाम मिलथे तो मैं अपन इंडस्ट्री ला खड़े करे के लिए जो भी काम करना पड़े वो करूँ, तो वही एक प्रयास है। और अगर सफल होथों तो निश्चित तौर पे मैं इंडस्ट्री ला आगे ले जाए के लिए पूरा प्रयास करूँ। सर, हमर आने वाला जो नवा मतलब कलाकार है, एखर मन ला आप मन का संदेश देना चाहू? बहुत ही अच्छा लगत हे। अब तो लगभग बिलासपुर में भी एक इंडस्ट्री खड़े हो गए है, कवर्धा में भी लोग काम करत हैं, अलग-अलग राजनांदगांव में, अलग-अलग जगह में लोग बहुत काम करत हैं। तो बहुत ही अच्छा लगत हे कि पूरा छत्तीसगढ़ में एक फिल्म बने के शुरुआत हो गए है और धीरे-धीरे वो पॉलिश होत जाही और अच्छा बनत जाही। और हमन बहुत साफ सुथरा फिल्म बनाथन, ये बात के मोला गर्व भी है कि छत्तीसगढ़ी भाषा में हम साफ सुथरा फिल्म बनाथन और अइसना कलाकार आवत रहे, इंडस्ट्री आगे बढ़त रहे, हमर बोली भाखा देश विदेश तक फैलत रहे, एकर से बड़े बात अउ का हो सकत है। सर, हमर चैनल के बारे में आप मन का कहना चाहू? मोर मितान यूट्यूब चैनल लगातार छत्तीसगढ़ी फिल्म मन के प्रमोशन करत रथे। बहुत अच्छा है, मोर मितान चैनल ला बधाई हो और अइसना काम करत रहो भाई। आप पूरा सब जगह हमर फिल्म के बारे में बगरावत रहो ताकि लोगन ला जानकारी मिले, लोगन अउ आवें सामने और इस तरीके से प्रयास करें। मोर बहुत बहुत शुभकामनाएं आप ला। हमन आप मन ला भी धन्यवाद देना चाहत हन सर और बधाई भी देना चाहत हन आप मन के आने वाला जो अब तैयारी करत हो ओखर लिए आप मन ला हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। धन्यवाद सर।